मैं कह रहा था माँ ना, माँ तू भी चल माँ। पागल। सिरका है वो। तो सिर में कीड़े कड़ता है के? और की है यू, तुम देख ले। जाएगा कुआड़ खड़कावांगे। हाँ। और फिर नुआ के छोरी और बट्टी में के दूध मंगा, मैं रख दे, उठा के डोलू बांध दे, दूध लेण तो आ गया तो। रात में दर। हाँ जी, राम राम सारा, तो आप सभी का स्वागत है अपने एक और नए व्लॉग में। और उठ के मैंने कई देर होगी, फिर झाड़ू पोछा करने लगी, फिर मैंने सोचा थोड़ी देर आपसे बात की जाए। कैसे हो आप सभी? मैं ठीक हूँ, I hope कि आप भी बढ़िया होगे। और अगर आप चैनल पर नए हो तो साइड में लाल रंग का बटन आ रहा है, उस पर अपना प्यारा सा क्लिक करके, जो प्यारा सा क्लिक करके, जो न्यू क्लिक करके ना, प्यारा सा सब्सक्राइबर, सॉरी, प्यारा सा क्लिक करके चैनल ने सब्सक्राइब कर लो, ताकि वीडियो की नोटिफिकेशन आप तक मिलती रहे। और कल और परसों का, कल आपने दो व्लॉग देखे थे तो मज़ा तो आया होगा। और कल मैंने गिफ्ट भी मिल गए। एक मैंने मेरा मंगलसूत्र दिखाया दो आपने, और शायद आपने देखा कोनी होगा कल आले व्लॉग में ध्यान तै, क्योंकि कल रात सी हो गई थी, अंधेरा हो रहा था। देखो, देखो, इसमें ये दो लड़ी है, सुथरा नहीं, और एक्सपेंसिव बोला करे उसने, एक्सपेंसिव घड़ी मिली मन्ने। मतलब इतनी कोनी चाहिए थी मन्ने, इतनी महंगी कोनी चाहिए थी, नॉर्मल सी चाहिए थी। नू बेरा था भाई, हाँ, 1-2 हजार की टाइटन की वो चाकर, इतनी महंगी भी आकर। चलो कोई बात नहीं, करे दिया कर अपनी वाइफ खातर। घणी खुश थी मैं कल, घणी खुश थी, घणी खुश, क्योंकि मनाना, केक काटना, काटना वो दूसरी बात, भी फैमिली के गैल थे, सारे मिलजुल गए थे, वा बड़ी बात है। केक काटना ना काटना और ऊँ दिखावा करना, प्रोग्राम कर देना फलानी दिकड़ी, वो साइड में रख के ना हमने नू बेटर समझे कि फैमिली गैल आराम ते जुकर देसी तरीके ते जुकर माँ और ने बेरा देख, माँ और आपने देखा होगा सारी ताऊ ताई और बिल्कुल देसी, मतलब गामा में तो उठे हुए हैं, मैसा में ते, तो इनने मतलब थोड़ा उस टाइप का कोन बेरा है ना, साहिल सुहिल और थे ना, जो मेरी जेठानी है बड़ी, जेठानी आंदी तो जेठ भी आ जांदे गैल, तो अपनी एज के, मेरी एज के, मतलब फिलहाल के तो वे थे नहीं, तो बस वे थे ही कोनी। माँ और गैल तो इन्हें के तरीके ते मनाना था। फिर बस आशीर्वाद ले लिया था, आप ते बात करवा दी थी, मेरे ते गिफ्ट दे दिए थे, बस मैं तैयार हो ली थी। फोटो शूट हो गया था हमारा थोड़ा बहुत, और वीडियो वाडियो बन गई थी, बस यो ही था, इससे ज़्यादा तो कुछ करा नहीं हमने। आपने देख ही लिया होगा नहीं। मैं कर लूँ काम। हाँ, ताऊ कृष्ण मिलवाना रह रहे थे, लेकिन ताऊ कृष्ण आज फिर जा लिए बखत ते। वो राम गीता पढ़्या करे, पता नहीं क्या का पाठ चल रहा है गाम में, मंदिर में बढ़िया वाला, मतलब रोज पूजा वगैरह हो और सारे बैठ के ना बैठे रहा करे और पढ़्या एक साइड में जुकर पंडित जी पाठ पढ़्या करे, शायद ऐसा कुछ सीन होंदा होगा। तो ताऊ ओड़े जा करे, सवेरे जा करे और लेट आ करे। ताऊ कृष्ण मैंने देख लिए, जान लग रहे थे, फिर मैंने बेटा बुला लिए, इब तक गए कोन थे वहाँ। ताऊ ने कहा, "बेटा दोपहर में बना नहीं, इतना नहा धो लेंदा मैं।" हाँ, ये तो भी बाहर घूमने जाऊं था भी। अच्छा, कल म्हारे ब्याह ने तो 1 साल हो लिया, पहले तो आशीर्वाद दे दो। आशीर्वाद तो आपका नू है, हमारा हमेशा ही गैल है। साथ में रहेगा बेटा। बिना लिए भी नहीं। हाँ, बिना लिए भी। ये इस बात की तो कोई चिंता नहीं। हाँ। जितने भी बेटा बेटी है नहीं, जितने बेटे राम रमैया करे, सबका आशीर्वाद मेरा तो उनका गैल ही है। सही बात है। मुन्ने बच्चे इब गाल में लिकड़ूंगा छोटे छोटे, कहिए फिर। बज बज के हाँ। सारे वो करेंगे। स्कूल में जाने वाले बच्चे भी, बेटा बेटी है जितने, सारे प्यार प्रेम ते सबका गैल है प्रेम। सही था। अच्छा, नू बताओ तो, एक बात बताओ, जब हमने ब्याह कराया था नी, मैं उरा आई कोन थी, हाँ। जब तो हम चंडीगढ़ थे, आपने क्या सोचा था, भाई, किसी होगी रिंकू? बेटा, फिर बिना बरते और उस तरह तो बेरा नहीं पड़ता भी बालक वो का अंदाज सोच किसी सोचा हुआ किसी? सोच तो बढ़िया थी। अपनी तो सोच कदे गलत होई नहीं बेटा। हाँ, हाँ, हाँ। जो बच्चे ने जिस हिसाब का मान ले भी मेल जोल में कदम ठाया तो अच्छी तो सोच थी मेरी तो। फिर मैं तो जय भी बालाजी रहेगा। हाँ, ताऊ किशन बालाजी जा रहे थे, ओड़े ब्याह तो हमने उसी दिन कर लिया था, उसी दिन ताऊ गए थे। फिर किसी ने बताया कोनी भाई, नुए चिंता रहोगी, ये इतनी दूर जाओगे, तो किसी ने बताया कोनी, ऐ लिया नहीं ताऊ जब बताया था भाई। मेरे तो विश्वास बाबा ने बेटा कर रखा था बढ़िया। फिर जब मैं विश्वास हो गया, फिर मैं देखी किसी अच्छे बालक मेरे बेटा, अच्छे बढ़िया डाले, सुथरे संस्कार बेटा, अच्छे डालो, अच्छी शिक्षा, जितनी बुद्धि परमात्मा देवे, इतना सिस्टम ते चालो। और कोई इसा इसा सिस्टम करो, समाज सरांदा रह जा बेटा। हाँ तो। ठीक है नी? कोए माड़ा लफ्ज ना बोलो, सारा परिवार देख सके, इसा काम करो। तो कैल, आज अगला दिन है यो, जीत इबे सूते थे, फिर ताऊ जाण लाग रहे थे, मखा ताऊ रुक जाओ, आप गैल वीडियो बनाणी, आपका इंटरव्यू लेणा रह रहा है। मखा रुक जाओ। अच्छा ताऊ, नू बताओ, जीत तो पहले गाणे गुणिया में थे, हाँ। टीवी में आपने देखे लिए होगे, हाँ। काम कर रहे थे अपणा बढ़िया, बाहर रहा करदे। इब मैं भी करण लाग गी, बाहर तै भी मिलण आवे है, ठीक काम चल रहा म्हारा, तो आपने किसा फील होवे? बहुत बढ़िया, बहुत खुशी की बात है बेटा। परसों चौथे स्कूल के बच्चे आ रहे थे। हाँ, सब्सक्राइबर पाँच छह थे। हाँ, हाँ, और मैं उड़ै मिस्त्रियां का ब्याह था, उड़ै उनका हाजरी लेके उड़ै चल रहा था। अच्छा। हाँ, तो उनती राम रमैया करे, दादा, ताऊ, रिंकू ते मिलके आया। मखा बेटा रिंकू का तो ताप कह ले चाहिए। हाँ, उस दिन मेरे तो बुखार सा रहा था, लेकिन वे आए थे। स्कूल में ते भी बच्चे आए। हाँ, ड्रेस पहरे, दो बार आए था, एक बार पहले भी आए थे। 10वीं क्लास की छोरी थी वे। छोरी थी 10वीं क्लास की, आठ सात छोरी थी वहाँ। हाँ। बहुत बढ़िया, अच्छी बात है बेटा, बढ़िया संस्कार, बढ़िया। मैं तो न्यू कहूँ, माँ सरस्वती बढ़िया आशीर्वाद माँ का, और बढ़िया थारा मुंह पे बढ़िया सिस्टम लिख रहा बेटा, आशीर्वाद है। और बढ़िया। और मैं नहा भी ली और रेडी भी हो ली, क्योंकि मैं और मेरी माँ जावां हां माता धोकण, धोक मरवा के ल्यावे मेरी माँ, पता नहीं कौन सी दूर एक माता है, ओड़ै जावां हां। तो नहा ली, जीत इबे उठे कोनी, दूसरा उठे तो है कोनी, मैं तैयार हूँ तो दरवाजा भी खुलेगा, लाइट भी ऑन होगी, सारे काम होगे, अलमारी खुले तो आवाज भी आओगी, फिर मन्नै गुस्सा करे, सोण दे, फलाणी है ढिगड़ी है। जबकि नू कहना है, "बंद कर दे दरवाजा, बंद कर दे दरवाजा।" मैं चुपचाप अपणा तैयार होएगी, बाहर आएगी। और ये भी चलते हैं, चल पड़े हम धोक मारण। और मैंने सूट बदल लिया, मेरे मान ली घणे दूर प्लाजो पहरी थी, मैं हवा में उड़ता था फर्र, और उसके नीचे हील पहरनी पड़े, तो इसके नीचे तो मैंने जूती पहर ली। तो चलां धोक मारण। की? की है? सवेरे वाले की है? की? बस देखने में लगा पड़े। इब आए हैं दीवा लेके ने, और सवेरे सवेरे मैं इतना वो करया नहीं। काम नहीं करा और देख लो माँ। नू कह मेरी नींद खराब ना करी, बताइए, कपड़े काढूंगी अलमारी में तै, अलमारी खोलूंगी, कुआड़ खोलूंगी तो खुड़का तो होएगा। और तैयार भी तो हुई, लाइट कोई ना, देखो लट्टू चैस दे ऊपर वाला। फिर शीशा अंधेरा को रहा था। शीशा बैर भी तो आई हो। फिर सामान ओड़ धरे सा। फिर ले आंदी बैर। एक एक थोड़ी करके ले आंदी। कोई ना, ये कुआड़ खोलते। फिर चल ठीक है, एक बार और लिया करके वो मिनट पाछे फिर देख्या, सूट बदलूं मैं तो। पर फिर मन्ने ना बोला, माने नेड़े थे, दूर जाना, वो पजामा पहन के उड़ जा। ओ मन्ने बेरा नहीं, मेरी ओ करा, तंग करण का मतलब है इसने। किसे उठ के बुलाने लग रही थी। और जब मैं लग गया फिर, ओ जैसे सवेरे सवेरे शुरू। है, जाओ रे। बड़ा कुछ है नहीं। की है? रसोई में ही पूरा कढ़ाई है, कढ़ाई है, कढ़ाई रखा, तीन तिखी है। आलू बना रखा, दो कमाण खातर बनाया हुआ। एक चीज दिखाऊंगा तुम्हें। ना, कहते हैं? कहते हैं? कहते हैं? के है ये? कहते खावे? के? बूंदी। फिर भूख लग रही थी। देखो, इतनी चटोरी है नी, इतनी चटोरी है, ये भी कौन छोड़ रही। रायता वाली जो बूंदी हो। को 20-25 दिनों मैंने कुरकुरे चटपटी चीज खाई है। कद खाई थी लास्ट टाइम? देखी कदे खांदी? बताऊं? बताओ। वो क्या ओड़ा जो टुआना गई जे मैंने चखी भी हो तो उसमें तो नुक्की नु धरी है। ले, खाई कौन तने? ए है, जे मैंने चखी भी हो तो उनमें तो मैंने खोल दे, डब्बी खोल ले, जब स्मेल इतनी भुंडी भुंडी आई सच्ची। एक तो काट दे खाई थी जी। स्मेल आई थी उनमें, जाए तो नहीं मैं छोड़ू उड़े, गाड़ी में छोड़ू। हाँ। ठीक है बेटा। और बताओ, चलो, क्या लाले बता दी, और बताओ कब बताओ। परसों चौथा साहिल बा उसका खावे थी। साहिल कै दिन हो गए? परसों चौथा गया मैंने। 3-4 दिन हो गए। हाँ, हाँ। ये मेरी आगी है रोटी। मैं खा लियूं एक बार रोटी और फिर मैंने जैक आणा एक बार नरवाना है। आज बार है, मेरे नुआ कदे बैंक नहीं बंद हो, जो मैंने बैंक में कुछ काम है एक तो, और एक इसका पार्सल पुर्सल ले रहा, कुछ सूट साट मन दिखे किसी ने भेज रखा हुआ कुछ, तो वो चेक कर लेना है। ये जीत जान लग रही है। जीत नहीं, रिंकू भी चल ले, चला एक बार नरवाना है। मैं या भी गाड़ी चला ली उड़ा लग थोड़ी बहुत। बैंक का तो मैंने फोन करया, एक भाई है बैंक में उड़ा उसका लो है, तो बैंक बंद है नरवाना। तो आज वो है ना, फोर्थ सैटरडे है ना, तो इस करके चौथा शनिवार ने, दूसरा शनिवार ने कहा बैंक छुट्टी होया करे। तो आज उसकी है छुट्टी बैंक की, पर जो इसका पार्सल चक के ल्याणा वो चक ल्यावांगे और गैल या गाड़ी चला लेगी। चल मोड़। मोड़ लूंगी मैं। मोड़ फिर चल। यो देखो, बैल चली, अरे रिंकू का स्टैंड पड़्या लांबा। रिंकू है? मेरा नाम लिख के, के सिस्टम है? बोला रिंकू का स्टैंड। तेरा ही है। चलो, मेरा स्टैंड बाप जा। यो उतार के ले गई थी मैं खींच के ने। की? यो। अरे यो मेरे पै ल्या, मैं नू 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 करता छोड़ के गई थी, मैं कड़ै पड़ता होगा, आपे हेलो लिख रहे हैं। चल भी, मोड़। पहले मैंने बताया था, देखो, बैक नहीं जानी है। जाली तैर ली है। बैक लीजिए क्या नू? सीधी गाल में बैक लेगी, फिर आगे तो उरली साइड चढ़ा ले। हाँ, फिर तो फिर बैक। उड़ै तो फिर उरली साइड न्यू बैक कर ले। और सीधा मुंह हो गया फिर। बस, बस, बस। बिचड़ै सी गेंद है। सही, बिचड़ पड़ रही। हाँ। गेर हो गया, मैं थोड़ी सीधी कर। गेर लाया नहीं, उड़ाऊंगा रेस देवे। जब मेरा नहीं तुक्का कुकर होया, आप कदम का नहीं तो सही चाहिए। मीनू इधर। किदा? मैं क्या करूँगा? ऐसा मैं हैंड। दवाई ले लूँ, दे मैं। चल, मैं कह रहा था माँ ना, माँ तू भी चल माँ। ना, मुसड़िया, मुसड़िया कोनी, हूँ डर गया। माँ गैल बात करते करते रूरे थाली में पैर गया, मूसण ते बच गया। बात मजाक बना। पानी गेर ली मैं। काम में तो लिकड़ ली, बस नहर ते आगे लिकड़े हैं, गाल में आए थे। बेल्ट ला पहला, रोक, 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 बेल्ट ला। बेल्ट बहुत जरूरी है। गांव में देखा हो कई बार मैं अड्डा उड्डा बजाऊंगा, उरे स्त्रियां उन लाई करता, पर बेल्ट का यूज हम बिल्कुल करते हैं, क्योंकि ताऊ बचपन से देखो आप अपना परिवार के लिए ट्रैवल करने लग गया है ना, शुरू में जब तक करने लग गए, ताऊ खुद पुलिस में था नहीं, थे नहीं वाला वहाँ, तो खींच दे करते जे बेल्ट बुल्ट नहीं लाए दिखते नु बेल्ट से जो भी। और नरवाना में एंट्री करने तो पहले मैंने जो सिंहासन है मेरा, वो इन तो सौंप दिया है। और मैं ये भी लग रहा था व्लॉग पढ़न, जो एनिवर्सरी के पिछला व्लॉग था ना, जिसमें गाड़ी का टायर फटा था, वो वाला व्लॉग। तो कईयां के कमेंट आ रहे हैं, अच्छा भी है ये चीज, मैं मानू इसने, है ना, कि रिंकू के ज्यादा दिक्कत इस करके भी होंदी, गैल दवाई चल और गैल तले पड़े हुए बाहर की चीजें घणी खावे, है ना। पहला के बजाय जो करिया शुरू में जब आई थी नहीं, तो उसकी टाइम के बजाय तो ये बहुत कम कर रखी है इसने वैसे ही। और एकदम तो फिर भी कोई चीज नहीं छूटे करती, पर ई बीच की जो दवाई चल रही है, इतनी दिक्कत हो रही है, तो बिल्कुल बंद है इसकी। और पूरा स्ट्रिक्ट तरीका था, मैंने माँ ते भी कह दी है यह चीज, और इसते भी कह रखी है, है ना, कि दिख नहीं बतेरी समझा ली तो प्यार ते, बालक में घणी जिद करेगा, फिर उसको एक आधा लै भी देख रहा हूँ, ठीक है। तो ये बात तो समझेंगे जी, ठीक है, बात तो नहीं जे फिर लागेंगे इसके। फिर नू कदे कदे तो खाए ना, कदे भी नहीं खाने। नू नहीं आ करता। वो ही करे। कदे कदे तो देखो खा लेना एक बार चाहिए। मैंने तेरे ते देख स्ट्रिक्ट तरीके से डॉक्टर ने वीडियो कौन बनाया जो घर आ भी गया, तेरे ते कहा था नहीं, छोड़ दे, तो छोड़ दे, मतलब, माने वो कहन दिखना चाहिए। देखो। माँ पे मंगावेगी, मतलब, छिप के मना माता भी कहा था, मैं कदे लेके दे दे, फिर इसके गैल, तेरे गैल मेरी लड़ाई होई वहाँ तक। तो हमारा घर में भी ये चीजें आवे को नहीं। ये मेरे थोड़ी सी चुल उठी चीकू खान की, तो जीत जा रही है चीकू लेने। पहले कह के गया है, मोल भाव की मैं गारंटी नहीं लेंदा, खराब सुथरिया की मैं गारंटी नहीं लेंदा, तो नो बता दे कितना लेने हैं, आधी किलो ले आओ जी, खाएगे तो ठीक है, फिर कदे और मंगाने चक्कर लागदे रहे। और पार्सल मैंने चक लिया, तो पूरा आधा घंटा में हमें नरवाना में उस साइड को बड़े थे, इस साइड को लिकड़े। पार्सल। पार्सल चकना था वो। और मैंने चीकू मंगाई थी, चीकू ले लिए। यो एक मास्क लिया। लिया, इतनी नरवाना में मास्क नहीं पाए, माने यो भी सब पाया, मेरी पसंद का पाया नहीं। मेरे काला मास्क था, वो मैं फिर नहीं कड़ा गया। केड़ा कड़ा गेट दिया, कोई मन ना जावे, चीज खो दे या फलानी है दिखती है। पहुंच लिए घर, आंदे साथ रिंकू लगी है दवाई लेन, देख लियो, सारा सौदा टाइम पे करना है। सारा सौदा टाइम पे करना मतलब? दवाई भी लेनी। क्या है? तीन नहीं देनी हो। रात में तीन हो, दिन में दो हो। तो लिए घणा मन तो आए थे। मैं थोड़ी देर सो गई थी और बढ़िया नींद आई मन्ने। और मैं उठी तो जीत बोल रही थी, चाय बना दे, कॉफी बना दे। फिर मैंने कॉफी बना दी है, रेडी मैंने कर ली। ये माँ रिंकू का वो लग रही है देखण सीटी स्कैन। मन नहीं हो रहा था, देख, सिर का ही इसका। ये इसका दिमाग में वो देख कि वो हो रहे हैं कीड़े हैं छोटे छोटे, जैसे है नहीं वो। ये देख ऊपर पूरे। ये देख पूरा को दिख, देख उनका नहीं, देख। कीड़े। और की है? आहा। और है? कीड़े के भी पागल। सिर का ही वो। तो सिर में कीड़े कड़ता है के? और की है, ये तुम देख ले। वो नस नुस होगी। नस कटता होगी। और? हाँ। और बड़ा नस होगी। नस कटता है यू, उल्टा पकड़ रही है तो जणो नू हुंदा हुआ सीधा। हाँ, नू सीधा है। ये देख, ये सिर की है, खोपड़ी की अलग-अलग तरीके से। और की है ये? ये तले हैं, कौन दिखते देख छोटे छोटे। हैं? अरे बड़ा नस नुस है, चाल रही है, को हुआ है। तेरी खोपड़ी की फोटो है भीतर की थी, फ्रेम कराया करना, कमरा में ले ले तेरा में। ये क्या है? कड़े। जो चांद में दाग नहीं होता, वो सिर में दिखा रही है। के बुरा। चलो, मैं सही कहने लग रहा हूँ, मैं। सही जी। कोनी खाना, ना कुछ खाना, ना पीना। और कौन खाए बैठा है? माँ की भी जयंत, आज मैंने सवेरे माँ का कह दिया था जी, कुछ भी रिश्ते या मंगावे, रिश्ते ले के दिया नहीं, कदे सोचे, पराना जहरिया मर्जी तोरे कुरकुरा दे दूं इसते। पक्का मित्र है अपना। सच्ची दोस्ती बोलते माँ हैं। देख लिए फिर इसका करके तेरे गले लड़ाई होगी, सवेरे भी कहूँ था इसी को। ए भाई देख बताऊं बात, जब मैं मजबूरी हो जाए ना, मेरे पे देखो है कि मैं कोई मंगा ना, मेरे पे नेट जांदा। क्या ते नेट जांदा? वजह से वो देई कोनी, मेरा अपना मन में भी था। तो न्यू बता, देई कोनी। ई जुकर, के नाम है, बीमार होगा पड़ जाए, फिर डॉक्टरां के देवा इतने। उसते सही है, 1 मिनट जीभ की वो मेरे ले। फिर वह बात न्यू कह देंगे, मंगावा थी सासू ने दिया। फिर किमें नहीं, क्या आंट? कौन कह देगा? ओहो, आली खान में तेरा मन में आ जाएगी, देई कोनी मिले मेरी माँ ने लेकर। मैं तो कैसे कर रही हूँ। विकराल रूप दिखाओ तीजो देवी अब तुम्हारा। नेट करे भी। बहुत हुआ। हैं? बहुत हुआ। हाँ, बहुत हुआ प्यार प्रेम। विकराल रूप, विकराल रूप धारण करो अब इसका, इसके लिए। चढ़ जाएंगे जब मन करे, वो दे दे भी, कोई दिक्कत नहीं, तुम जाएगा दे ही देता है। और ये मन्ने खाई है रोटी, रिंकू ने चौल बनाए रखे थे, तो चौल खा लिए मैं, थोड़े मन्ने भी खाए थे और मैंने रोटी भी खा ली है। उससे पहला मैं लग रहा था जुटे हटा था काम में, आज काम थोड़ा सा ज्यादा है, क्यों ज्यादा? और रिंकू भी ज्यादा, रिंकू ने सारे तो ये कपड़े प्रेस कर दिए हैं जितने पड़े थे, और ये सारे अलमारी सेट करेगी, फिर इसकी पैकिंग करेगी, या तड़के जावे, कड़ा जावे। दिया और कलवा, यानी कि सिसाई, इसके मायके, मेरी ससुरैड। कदे मनांदे। सवेरे 29 सिसा आले ने बेरा कोनी, रिबनू क्यों ने या माँ और नौड़ा बेरा कोनी भाई आवेंगे, है ना। मैं जाऊंगा, रिंकू जावेगी। प्लान के था, मन्ने जाना है तड़के हिसार, पूनम की वा होएगी, डिस्चार्ज हो जाएगी हॉस्पिटल में, तो तू आ, उड़ै तै लेके आनी है मन्ने, है ना। तो मैं जाऊंगा और जाना जाना फिर हमारा प्लान बन गया कि मैं जाना जाना इसने सिसा छोड़ दूंगा। क्योंकि मन्ने जाना भी है 2-3 दिन में। हाँ, ये बग जाएगी, 2-3 दिन रह जाएगी और फिर मतलब कि मेरा ज्यादा काम हो जाए या फिर किते बैर का हमारा प्लान बन जाए तो जान को नहीं पाओ, तो जाना तो है या 2 दिन पाछे की या 2 दिन पहला की बात है। तो तड़के जाना जाना मैं छोड़ दूंगा, और सिसा आले ने बेरा कोनी उनती मिलेगा एकदम सरप्राइज, क्योंकि सवेरे मैंने 9:30-10 बजे तो हॉस्पिटल में पहुंचना है। इतनी सवेरे? इतनी बखत तो उठे कोनी पावे। जाएगा, आप कुआड़ खड़कावांगे। जाते से कुआड़ खोलेंगे, शामी बट्टे ऊपर छोरी खड़ी पावेगी उनती, फिर डोलू लेगा भाज जाए, मैं राख दे कोनी, चाकण है तो दूध ले आवेंगे। तो मजा आवेगा, सरप्राइज देवांगे उनती, के सबके रिएक्शन होए, किस तरह के होगा, ये सारी पैकिंग वूकिंग कर लेगी, है ना। ये रिंकू लग रही है सारे ये सेट करन। कर दी, अब तो मैं एक दो बार सेट कर दी है मैंने। सही है। ये धरने है कुकर। ये तो लेके जाऊंगी। लोअर और ये कुछ एक दो सूट और है जो मैं उरे पहरती हूँ नहीं, मतलब उन पे दुपट्टे दुपट्टे है वो नॉर्मल, तो मैं उरे पहर सकूँ। और ये मेरी सारी टी शर्ट टाशर्ट सारी खत्म हो ली है, क्योंकि रोहित आवे जब मामे एक दो जोड़ी रखा, जब वे पहर ले, मैं जाऊँ वे पहर लूँ, तो ये पैट सी गई, तो ये मैं नहीं छोड़ के आऊंगी मेरे। सही है। क्या दो? कुकर खड़ी है, वो काम हो गया मेरा। बेड चकान वाला तो मैं चक, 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 चक। कर देता हूँ एक बार कार्रवाई, इसका सामान सुमान घलवा दूँ, मतलब घलवा तो दूंगा, घालणा तो इस होती है। तैयारी काट दी इसकी, रहन दो। घालणा तो इस होती है वैसे। हाँ, वो कर दूँ मैं बेड बुड चकाणा। आज मैं मेरा ये पिंक वाला बैग की टर्न आ गई है, ये लेके जाऊंगी। यूं ले जाइए। हाँ, ट्रॉली तो मैं उसका, ट्रॉली तो ही ले जाने हूँ, घर की गाड़ी हो रही, नुए गेर दूँ खुले सब में। पहला इसकी सारे जाड्डा की घाल के रखी थी इसमें, ये भी इसमें तो ये काटेगी, घाल लेगी, घणिया लगेगी। यस। मनु जान लाई, जो मनु बोर्ड के मनु तो उराना ही। कहंदा है, वे कपड़े का बने सियाणी बेटाल कर दूंगा। मेरे मुंह तै निकल गई। जींस, जींस कड़ै दी मेरी सारी। इधर ही ऊपर है। ये तो दो ही है। दो ही बतेरी। उस साइड रखी हुई। तो इसने जचा लेंदे हुए सारा सिस्टम एक बार, और मैं इतने करे जाऊँ कल्ले व्लॉग एडिट, क्योंकि काम बहुत ज़्यादा है आज मेरे पे। कपड़े का इसने वो बैग पैक कर लिया, और ईब खिंडेरी है यू सारा टिक्की बिंदी। क्या इतना ब्रांड का सामान, क्या बेइज्जती क्यों है, टिक्की बिंदी में? और ये की है? मेकअप का सामान। मेकअप का सामान वो लग रही है यार, देख देख के पैक करण। मैंने देखा इसमें, ये मैं थोड़ा व्लॉग एडिट करता करता इसमें ध्यान गया, दो चीज इसमें धरा, दो कैड ले, दो धरा इसमें, दो कैड ले, कोई की लग रही है, न्यू बनी आन होगी। एक बैग में सारा सूत्र घालण लग रही है। वो क्या बैग मंगा रखे, वो के तरह जोड़े है। हाँ, वो जो बाबा रखे रहो बिचूटी। मैं को नहीं ले जानते। ले जाऊंगी भी। या घड़ी कहल की कोई इसने 10-15 बार देख ली होगी, पैर पैर के नहीं, मैं बस पा रहा एक बार। शामी तो मैंने कम बार देखी हूँ, और उल्टी ये घाल दिया इसमें। मैंने तो इसका टैग भी नुक्का में संभाल के धर लिया। ये बर्थडे मेरा जो इबकी बार पिछले यो बर्थडे गया है, यो इबकी बार वाला, सब तो बढ़िया बेस्ट बर्थडे गया मेरे तो, मेरे खातर इतने बेस्ट तो मेरे सारे रहे, देखो लेवल के हिसाब से उस टाइम में भी ठीक ही रही है, और इस टाइम में तो अनएक्सपेक्टेड चीज़ हुई है मेरे गैल, जो मेरी ड्रेस गिफ्ट करी थी, वह भी बहुत बढ़िया निकली, ज्वेलरी भी मेरी जो मैंने यो गिफ्ट मिला यो भी, और सबका प्यार मिला वो भी, मेरी माँ का प्यार मिला वो भी, और जीत की तरफ से ढेर सारा लाड प्यार मैंने मिला वो भी। और ये चीज़ तो फिर कहना ही है, रोआण वाली चीज़ें थी, इमोशनल करने रोई तो वाली। नहीं था। मुझसे गया नहीं हो रहा। बस ये काम, मैंने भी मेरी पैकिंग पुकिंग कर ली है, और मेरी माँ ने भी आपके व्लॉग व्लाग देख लिए है। कई देर लगी नहीं वहाँ, अलमारी खोली, अलमारी सेट कर दी, फिर बेड खोले, बेड सेट 10:30 हो गए हैं देर के। हाँ, अभी हमारा काम तो पड़ा है अभी भी। इसका जरा सारा ले रहा, जरा तो कर लिया अपना। फिर मैं गले लाके करवाऊंगी, जब पूछ लियो। करवा गले लाके, नहीं करवाऊंगी, देखूं तो मैं। इस दिन कह दी माँ, वो लोग आप तो बना रहे हैं, एडिट करने भी। जब टेढ़ी लाग जाए देखना, कदे मेरे तक कहते। अर्चना कहूंगी, "आज तो मन्ने नींद सी आ, फिर नहीं क्या?" बाहर जाना है। ना मेरा काम बेघर हो, इसका यार। मैं, मेरा काम मेरे धोरे बतेरा, इनका काम मेरे धोरे बतेरा। बाकी देख लिया करो, ये एडिट करया करो जब गुटर गुटर देखी जाओ। और अच्छा, तड़के जाऊंगी मैं, तौलिए भी ले ली। माँ तो दिख रहा। नहीं, 6 महीने नहीं, जमाने आ, टप्पा ठानी, तड़के फेर कहीं तो जाऊंगी, जाऊंगी। देख, मेरी बात सुनो, इब सासू धोरे तो नू कहना पड़ा भी, माँ बुला ली मैं तौलिए, ठीक से। और जहाँ बचनू की, मेरा तो जान में जी कोनी है। दोनों माया का मान आदर तो देख रखना पड़े, तेनू तो अपना ना, झूठी ना, हम रुआवा माँ पे। नू तो कै दिन खातर। अब तो भी मसा करेंगे हम तो। मसा? हाँ। एक बार जान तो दो मने। ओ, तू जा, फिर आगे बिक जाएगी। अब तो नू है माँ। अब तो इन्हें का लिकड़ जाएगा, इन्हें भी घणे काम है, नून तो नून इसका तो लिकड़ जाएगा, आगे बिक जाएगी, फिर जे न्यू करेगी मेरे गला। ले ले, भेजेगी तो बिक जाऊँ। हाँ, देखांगे भी। देखांगे। जमा पूरी देखांगे भी जा। आने जाने लगी रहा करे माँ। जाना पड़ जित के बरा 15वें दिन भी जाना पड़ जी, 10वें दिन भी जाना पड़ जी। उनके बरा 6 महीने मजेदार चीज तो या होएगी माँ। उनते बेरा कोनी। मैं हमें ना बता रखिया। आ लिया। और ना बतांदे। ना बताए कोनी। और ना बतांदे। और जो सवेरे मना थोड़ा हॉस्पिटल में जल्दी जाना है नी, तो इस करके तोले लिकड़ांगे उठते। घरां ते सवेरे जूर मना 9:30-10 बजे तो अस्पताल में पहुंचना, तो यानी उरे ते लिकड़ जाएंगे 6:30-7 बजे तो चल पड़ांगे इठते। यानी कि उड़े 7:30-8 बजे पहुंच लेंगे मामसी साए। वो उठे भी नहीं पाते हैं। उठवे 8-9 बजे। माँ जाए। दी यार मेरी माँ का। माँ जाएगा, कुआड़ खड़कावांगे। हाँ। और फिर नुआ के छोरी और बट्टी में के दूध मंगा, मैं चला के दूं, ठा के डोलू बांध के दूध लेण तो आ गया तो। रात में धर के सुआ करे दूध। नुको चाह में पिंदा है फिर। दूध तो धर के सुआ करे, बाकी वो मजाक की बात सो सही, वो निंदा में लिकड़ के ठेठा डोलू चाल लगे। अपने गल्ले बोतल भर मैं कह रही थी, मैं इब काल के, मैं तो पिछली बार भी मेरी माँ भर दिया करा, ये बार भर देंगे। अरे, इबकी बार भी चाचू का इंतजाम अपना करके ले जाएंगे। पक्का। जान दे। नींद चढ़ रही है मेरे तो। नींद चढ़ रही है, काम रह रहा है। दिहाड़ी आज रोटी खुआ रखी है, चौल खुआ रखे, कड़े श्याणे बन रहे हो। अच्छा। ले रे, जा रे। वाह, का रिएक्शन क्या है एकदम। अच्छा। आज की दाल रोटी खुआ रखी, दिहाड़ी पर रख रखे, काम पूरा कर दिया अपना। देख लो, अब लोटड़ कोटड़ मुंह बना दिए तम। तुम्हारे राज में देख लो। हाँ, पर इस तेरी माँ ने भी तू अड़ करी होगी, मन्ने भी करया है। ओटड़ भी बन गए, तना तो ही खड़ाई हो यार, बता दिया। ले, न्यू ना डायलॉग मारा मैं तेरे को। हैं? तो बस ठीक है, ये कर लेंगे बात और मैं थोड़ा सा एंड फिर लेता हूँ, नींद उतर जाएगी, काम बाकी है मेरा फिर। कैमरा बंद कर दे। अच्छा, ले भाई।